करंव उधार ओ मयारू, अभी करजा नइ करंव उधार ओ मयारू। सुतिया ले ले या। नहीं। ए, बहुटा ले ले ना। नहीं। ले ले, सुतिया ले ले। नइ लं, जाव। ए, बहुटा ले ले। नहीं। ले ले खिनवा सुघर मजेदार ओ मयारू। ले ले खिनवा सुघर मजेदार ओ मयारू। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। टोड़ा ले ले या। नहीं। हे, करधन ले ले ना। नइ लं, जाव। ले ले, टोड़ा ले ले। नहीं। अरे करधन ले ले। नहीं। ले ले पैरी सुघर मजेदार ओ मयारू। ले ले पैरी सुघर मजेदार ओ मयारू। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। नथनी ले ले। नहीं। ले ले, फुल्ली ले ले ना। नहीं तो कहि देंव। ले ले, नथनी ले ले। नइ लं, जाव। ये दे फुल्ली ले ले। नहीं। ले ले बेसर चंदा कटार ओ मयारू। ले ले बेसर चंदा कटार ओ मयारू। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। सांटी बिछिया। नहीं, नहीं। ए, चुटकी मुंदरी। नहीं। ले ले, सांटी बिछिया। नहीं तो कहि देंव ना। ले ले, चुटकी मुंदरी। नहीं, नहीं। ले ले ककनी बनोरिया ढार ओ मयारू। ले ले ककनी बनोरिया ढार ओ मयारू। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। पैजन ले ले ना। नइ लं। ले ले, चूरा ले ले। नइ लं, जाव। हे, पैजन ले ले। हाँ, हाँ। ले ले, चूरा ले ले ना। नहीं तो कहि देंव। नइ लगे? सिरतोन? नहीं। अब खाबे तैं मुटका के मार ओ मयारू। अब खाबे तैं मुटका के मार ओ मयारू। तैं जइसने ले तोर बिचार हो मयारू। तैं देखावत रहे बड़ दुलार ओ मयारू। तैं जइसने ले तोर बिचार हो मयारू। तैं चल अपन मन के नी मार ओ मयारू। ए मोर मयारू। ये जी मयारू। ए हो मयारू। अरे मयारू। ले दे न मयारू। ये जी मयारू। ए मोर मयारू। ये रे मयारू। ए हो मयारू। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। जी सर, मैं महेश कुमार वर्मा बोलत हूँ। महेश कुमार वर्मा जी, आप मन के कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। कहाँ ले बोलत हो आप मन? ग्राम मुड़िया मोहारा, तहसील डोंगरगढ़, जिला राजनांदगांव। हाँ सर। अच्छा, का करथो, महेश कुमार वर्मा जी आप मन? मैं शिक्षक हूँ सर, प्राइमरी स्कूल में। अच्छा, तो ये दरी लइका मन के पढ़ाई लिखाई कइसे चलत हे ये नवा शिक्षा सत्र में? नवा शिक्षा सत्र में पढ़ाई लिखाई चलत हे सर, मस्त चलत हे। अच्छा। पुस्तक वितरण हो गए हे, प्लस अच्छा। सरकार द्वारा एक बच्चा ला दो कॉपी भी दे हे, नवा पहल। अउ गणित अउ हिंदी बर अभ्यास पुस्तिका घलो दे हवे। अच्छा। तो ओकरे माध्यम से लइका मन ला वो नवाचार शिक्षा देत हन, जो अभ्यास पुस्तिका दे हे। अच्छा, जैसे आप मन एक शिक्षक हो, तो शिक्षक होने के नाते गांव में कौन प्रकार से चेतना पैदा करथो? चाहे पर्यावरण हो, शिक्षा को लेके हो, स्वच्छता के लेके हो, तो ऐसे कुछ विशेष काम करथो आप मन गांव के बीच में रहि के? वो शाला प्रबंधन समिति सर, ओमन ला बैठक बुला के बोलथन सर के आसपास ये स्कूल में है, वही गार्डन बनाना है, पौधारोपण करना है। आप मन कोन से गीत सुनना चाहत हो? कलाकार कोन हे, बताहू? वो धुरवाराम मरकाम और दुखिया बाई के स्वर में सुना देतेव सर, कोई भी गीत एक ठो। आप मन के पसंद में सुनथन धुरवाराम मरकाम और दुखिया बाई के स्वर में ये गीत। धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे। मोर जतन करो रे, ओ, मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे, जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे। तुंहर अंगना में ठाढ़े जनम के भूख प्यासे, अपन तन के पसीना ल दे दो, मोर मन गदगद हाँसे। तुंहर हंडा के बसनी मैं, तुंहर हंडा के बसनी मैं, सरग के दुवारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे, जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे। अपन आँखी के आंसू ला तुमन मोला दे दव। मोर ओंठ के हाँसी ला तुमन चुप्पे ले लव। तुंहर आँखी के सपना, तुंहर आँखी के सपना सोनहा थारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे, जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे। तुंहर सपना के करम के डार मा फूल गे फुलवारी। काबर ककरो आघू मा हाथ लमाए ल परही। देवारी के दिया मैं, देवारी के दिया मैं, फागुन के पिचकारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ, मोर जतन करो धरती के संग जतन करो रे, मोर जतन करो भुइयां के संग जतन करो। करव, छत्तीसगढ़ी गीत सुनो। हाँ, राम राम भैया जी। राम राम। कौन गांव ले बोलत हो? मैं रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू बोलत हूँ गा। हाँ। अच्छा, खिलेश साहू जी, का करथो आप मन? मैं ह पशुधन विकास विभाग में काम करथों। हाँ। आप मन तो बहुत ही महत्वपूर्ण विभाग में काम करथो कि काबर कि पशुधन, ये जोन पशुधन है, वो हमर बहुत बड़े संपत्ति होथे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो ये गांव में पशुधन के जोन संरक्षण है, संवर्धन है, ओकर विकास खातिर बर जी। आप मन का काम करथो? हमन ह जैसे पशुधन के नस्ल सुधार बर कृत्रिम गर्भाधान के काम करथन, बधियाकरण हे, अउ साथ में रोग रई ले बचाए बर टीकाकरण के काम करथन। हाँ। अउ अभी सब चलत हे टीकाकरण वगैरह। अउ जैसे गांव में जौन हमर पशुपालक भाई हैं, किसान भाई हैं, ये मन ह पशु पालथे, तो उमन कई कई किस्म के रोग बीमारी घलो उमन ला परेशानी होथे। एक कलाकार हे सीताराम साहू अउ राधिका साहू, राधा साहू मन के गाय गीत हे कि भारत महतारी ओ, तोर कतको लइका हे, भारत महतारी ओ, तोर कतको लइका हे, जूझ मरइया बइठे हावे, जूझ मरइया बइठे हावे तोर दुवारी ओ, भारत महतारी ओ, तोर कतको लइका हे, भारत महतारी ओ, तोर कतको लइका हे। तो खिलेश साहू जी, आप मन के पसंद म सुनथन सीताराम साहू अउ संगवारी मन के स्वर में ये गीत। जी, धन्यवाद। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। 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 ए मर जिए के एके ठन संगवारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। आँखी फोरव मत रे एखर अचरा बर। महानदी के सोनहा सुघर ककरा बर। आँखी फोरव मत रे एखर अचरा बर। महानदी के सोनहा सुघर ककरा बर। पहिरे हरियर लुगरा बइठे ते महतारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। मोर भारत भुइयां दूध के थारी ए। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम में आप मन के स्वागत हे। जय राम भैया। जय राम, जय राम। कोन बोलत हो? मैं तीजन सिंह मरावी बोलत हूँ भैया, लक्ष्मीपुर ले। लक्ष्मीपुर, कहाँ पे पड़थे आप मन के गांव? मोर गांव हे लक्ष्मीपुर, जिला सूरजपुर, छत्तीसगढ़ भैया। अच्छा, सूरजपुर। हाँ भैया। अच्छा, का करथो आप मन, तीजन सिंह मरावी जी? हमन तो खेती किसानी करथन भैया। अच्छा, तो कैसे चलत हे तेरी खेती किसानी? बढ़िया चलत हे भैया, रोपा बीड़ा भी चलत हे और साग सब्जी कर खेती भी करथन भैया। अउ अभी पानी वानी कैसे हे, ओतन की स्थिति, पानी गिरत हे? अभी दू चार दिन पहले तो बढ़िया पानी गिरिस हे भैया। अच्छा। हाँ, अभी बंद पड़िस हे। तो खेती किसानी के काम माते हे? हाँ भैया, माते हे ना। अच्छा, मैं ये पूछत रहे हूँ, जैसे आप मन बोलत हो कि पानी बने गिरत हे, अभी दू चार दिन पहले वो बने गिरे रहिस हे, तो पानी के संरक्षण खातिर बर, पानी ला बचाए खातिर बर आप मन व्यक्तिगत रूप से का काम करथो? कुआं उआं मतलब खोदवाए हन बावली उली। अउ छोटा मोटा ये तालाब भी हे भैया, ओला पानी ला मतलब राखे बर तालाब भी हे, अउ नरवा उरवा हे, तो ओला बांध के हमन राखे रथन भैया। अच्छा। हाँ, तो खेती में जरूरत पड़थे तो ओकरे उपयोग करथन भैया। नहीं, वो तो आप मन व्यक्तिगत रूप से अपन लिए करथो, जैसे समाज में एक चेतना पैदा करना है जल संरक्षण के प्रति, पानी ला बचाए खातिर बर, तो एक जनता के बीच, आम आदमी के बीच में आप मन का प्रयास करथो कि भाई ज्यादा से ज्यादा हम पानी ला बचाए के कोशिश करन, और जतका हम पानी ला बचाबो, आज पानी बचाबो तो कल हमर जीवन बचही, तो ये संबंध में कुछ व्यक्तिगत रूप से प्रयास करथो आप मन? हाँ भैया, ये टाइप का प्रयास करथन, गांव का मन ला समझाथन कि पानी ला मतलब आप सब मन बचाहू करके, मतलब का है कि आज दिन प्रतिदिन पानी के स्तर ह घटत जात हे भैया, तो हमन समझाथन कि पानी ला बचाए खातिर सब मतलब प्रयास करिहा, ऐसे करके बताथन भैया। आप मन ये कार्यक्रम में कौन सा गीत सुनना चाहत हो, कौन कलाकार के गीत सुनना चाहत हो? मैं तो भैया अभी 15 अगस्त भी नजदीक में हवे, तो ओकरे धुरवा राम कर आवाज में सुना देता भैया कोई भी देशभक्ति गीत ला। तो धुरवा राम मरकाम के स्वर में सुनथन ये गीत। धन्यवाद भैया। ये भारत के माटी संगी, ये भारत के माटी ल रे, ये ला झन भूलाव संगवारी, जियत मरत के साथी रे। ये ला झन भूलाव संगवारी, जियत मरत के साथी रे। ये भारत के माटी संगी, ये भारत के माटी रे, ये ला झन भूलाव संगवारी, जियत मरत के साथी रे। ये ला झन भूलाव संगवारी, जियत मरत के साथी रे। ये माटी में जनम लीन हे गौतम गांधी शेखर हा, गौतम गांधी शेखर हा, गौतम गांधी शेखर हा। झन मुँह मोड़व करजा लेके, दूध पिए हन एखर गा, दूध पिए हन एखर गा, दूध पिए हन एखर गा। लाज बचाए रहिहा धरती के, लाज बचाए रहिहा धरती, झन उझरे अब पाटी रे, झन उझरे अब पाटी रे। ये भारत के माटी संगी, ये भारत के माटी रे, एला झन भूला संगवारी, जियत मरत के साथी रे। एला झन भूला संगवारी, जियत मरत के साथी रे। वीर बहादुर बन के संगी देश के सेवा कर लव रे, देश के सेवा कर लव रे। सेवा कर लव रे। बिपत संग जूझे बर तुमन बाना हाथ म धर लव रे। बाना हाथ म धर लव रे, बाना हाथ म धर लव रे। आपस में झन करा लड़ाई, आपस में झन करा लड़ाई, बने रहा सब साथी रे, बने रहा सब साथी रे। हे भारत के माटी संगी, हे भारत के माटी रे। एला झन भूला संगवारी, जियत मरत के साथी रे। एला झन भूला संगवारी, जियत मरत के साथी रे। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव, ये कार्यक्रम में आप मन के स्वागत हे। हाँ, जयराम भैया, कन्हैया लहरे बोलत हँव, पकबंदी ले। कोन सा जिला में पड़थे आप मन के गांव? ये दुर्ग जिला, धमधा के पास में। का करथो आप मन? हम ह खेती किसानी के काम करथन, अउ ओमा ले बेरा बचथे तेमा मिस्त्री काम करथन भैया, अभी मकान बनाए वाले काम करत हन। अच्छा। अउ धान वान लगा के खाली हो गेन। हाँ। तब ये दे छोटे असन एक ठन मकान हवे पड़ोसी घर में, तेला बनावत हूँ। अच्छा, तो कन्हैया लाल जी, जैसे आप बोलत हो कि खेती किसानी के काम ह अभी बंद तो नहीं हो है, खेती किसानी काम चलत है, लेकिन तुहर मन के रोपा बियासी, चलाई वलाई के काम जो है वो लगभग, चलाई के काम तो अभी आगे चल के भी चलही, लेकिन रोपा के काम लगभग कई जगह अब समाप्त होवत है, है नहीं? हाँ, हमर रोपा हो गए है। हाँ, हाँ। तो आप मन बताओ कि जैसे अभी ये दरी पानी वानी बने गिरत हे, ये चौमासा में यदि बने हे, तो पानी के बचाव खातिर बर, जल संरक्षण खातिर बर आप मन कुछ प्रयास करथो? प्रयास करथन भैया। अब हमर गांव स्तर में जैसे छोटे छोटे डबरी हे, तरिया हे, ओमा पानी भर के रखे जाए, वैसे बरसात के पानी होथे, ओला सहेजे के प्रयास करना चाहिए भैया। पानी ला जमा करके रखे ले अवइया बेरा में पानी के परेशानी उठाए ले बच जाबो, परेशानी ले। तो कन्हैया लाल जी, आप मन के पसंद के कोन से गीत सुनाने कार्यक्रम में? ये दे अब राष्ट्रीय पर्व मनाबो आने वाला दिन में, तो चतुर साहू के गीत हवे। हाँ, चतुर राम साहू के स्वर में कार्यक्रम के ये गीत। जी, धन्यवाद भैया गीत सुनाए खातिर। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। भारत माँ के बहादुर बेटा, भारत माँ के बहादुर बेटा, अइसे कर दे काम गा। जब तक ले सूरज चंदा, अमर होगे नाम गा। ये अमर होगे नाम गा, ये अमर होगे नाम गा। जब तक ले सूरज चंदा, अमर होगे नाम गा। भारत माँ के बहादुर बेटा। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। पापी मन राज करत रिहिन हमर मन के देश मा, बइठे बइठे आँखी गुरेरे अंग्रेज के भेष मा। पापी मन ह राज करत रिहिन हमर मन के देश मा, बइठे बइठे आँखी गुरेरे अंग्रेज के भेष मा। देश ला आजाद करा के, देश ला आजाद करा के बना दे महान गा। जब तक ले सूरज चंदा, अमर होगे नाम गा। ये अमर होगे नाम गा, ये अमर होगे बहादुर बेटा। वंदे मातरम, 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 वंदे मातरम। गांधी, नेहरू, वीर भगत सिंह, ए माटी मा आइन गा, देश ला आजाद करे बर प्राण ला गंवाइन गा। गांधी, नेहरू, वीर भगत सिंह, ये माटी मा आइन गा, देश ला आजाद करे बर प्राण ला गंवाइन गा। भारत माँ के लाज बचइया हो, भारत माँ के लाज बचइया, हो गे बलिदान गा। जब तक ले सूरज चंदा, अमर होगे नाम गा। ये अमर होगे नाम गा, ये अमर होगे नाम गा। जब तक ले सूरज चंदा, अमर होगे नाम गा। ये अमर होगे नाम गा, ये अमर होगे नाम गा, ये अमर होगे नाम गा, ये अमर होगे नाम, ये अमर होगे नाम गा, वंदे मातरम, वंदे मातरम, ये अमर होगे नाम गा, वंदे मातरम, वंदे मातरम। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। ये कार्यक्रम में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद भैया। कहाँ ले बोलत हो, कोन बोलत हो? आप सबके स्वागत करत हन भैया, कार्यक्रम ला प्रस्तुत करत एकर लिए। मैं उमेंद कुमार निषाद, ग्राम टेमनी भाटा, मंगल जिला जामताड़ा से बोलत हन। अच्छा, उमेंद कुमार जी, आप मन का करत हो? बस खेती किसानी, मजदूरी। अच्छा, तो एती खेती किसानी के काम कइसे चलत हे? ठीक ठाक हे सर, बढ़िया चलत हे। पानी वानी बने गिरत हे का? हाँ, गिरत हे। अच्छा, तो तेंदूभाटा गांव कतेक बड़े हे? वो ह 110 बीघा के, छोटे से हे। अच्छा। तो ओमे तुंहर गांव में खास विशेषता का देखथो अतेक दिन ले, जैसे आप मन मूल रूप से वहां के रहने वाला हो, जैसे हम कहत रहेन कि पेड़ पौधा लगाए के प्रति कोई आप मन के गांव में चेतना? हाँ, पेड़ पौधा तो मैं, हाँ, हमर गांव में गौठान में लगा हूँ और बहुत जंगल वंगल में भी, और वो फोन इन फरमाइश में बताए रहे हूँ कि पूरा आमा एक बोरी गुठली ना हमर आसपास के जंगल में छीते रहे हूँ। सभी जगह, गरियाबंद रोड में, सिंहपुर रोड में, ऐसे। अच्छा। अब गौठान में 8-10 ठो पेड़ लगा हूँ सर। उमेंद कुमार जी, आप मन के पसंद के कोन से गीत सुनाने कार्यक्रम में? सबो रेडियो श्रोता और आकाशवाणी परिवार ला हमर सुराजी तिहार 15 अगस्त आथे, कर गाड़ा गाड़ा बधाई और हार्दिक शुभकामनाएं। और हमला पंचराम बिरजा जी के भक्ति गीत, देशभक्ति वाला गीत सुनना है सर। उमेंद कुमार जी, आप मन के पसंद म सुनथन पंचराम मिर्झा के गाए ये गीत। जी। ते गंवाए गांधी, इही तिरंगा खातिर बर तैं जान गंवाए। तें जान गंवाए गांधी, इही तिरंगा खातिर बर तैं जान गंवाए। तें जान गंवाए गांधी, इही तिरंगा खातिर बर तैं जान गंवाए। तें जान गंवाए गांधी, इही तिरंगा खातिर बर तैं जान गंवाए। रहिस गुलामी चलत रिहिस हे शासन हा अंग्रेजी। रहिस गुलामी चलत रहिस हे शासन हा अंग्रेजी। जेल में धांधिन बहुत तपिन हे वो पापी परदेसी। जेल हे धांधिन बहुत तपिन हे ओ पापी परदेसी। होरा बरोबर कतको ला भूंजिन, होरा बरोबर कतको ला भूंजिन, अउ कतको ला फांसी। तेहा जान गंवाए गांधी, इही तिरंगा खातिर बर तैं जान गंवाए। कइसे तेहा जान गंवाए गांधी, इही तिरंगा खातिर बर तैं जान गंवाए। वीर नारायण तेज बहादुर चंद्रशेखर वो भगत हा। वीर नारायण तेज बहादुर चंद्रशेखर वो भगत हा। संगवारी तोर कतको रिहिन हे सबके एक सुमत हा। संगवारी तोर कतको रिहिन हे सबके एक सुमत हा। मर गे कतको गोली खाके, मर गे कतको गोली खाके, काटे तैं 84। तेहा जान गंवाए गांधी, इही तिरंगा खातिर बर तैं जान गंवाए। तेहा जान गंवाए गांधी, इही तिरंगा खातिर बर तैं जान गंवाए। धोती एक ठन पहिरे राहस तैं हर सुघर तन मा। धोती एक ठन पहिरे राहस तैं हर सुघर तन मा। देश आजादी, देश आजादी, देश आजादी बर तैं निचट अटल रहे गा मन मा। देश आजादी बर तैं निचट अटल रहे गा मन मा। दुख ला सब गा हाँस के झेले, दुख ला सब गा हाँस के झेले, तैं नइ रहे उदासी। तैं जान गंवाए गांधी, इही तिरंगा खातिर बर तैं जान गंवाए। ए तेहा जान गंवाए गांधी, इही तिरंगा खातिर बर तैं। हेलो। हाँ, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव, ये कार्यक्रम में आप मन के स्वागत हे। हाँ भैया, मैं रुपेश चंद्रवंशी बोलत हूँ, कुम्ही ले। रुपेश जी। हाँ। का काम करथो आप मन? कपड़ा सिलाई काम करता हूँ भैया। अच्छा, तो बैठे बैठे टेलरिंग के बूता घलो होवत हे अउ हम बढ़िया रेडियो के आनंद घलो लेत हन, है ना? हाँ, हाँ। तो कौन सा कार्यक्रम पसंद करथो आप मन? यही फोनिंग वाले कार्यक्रम अच्छे लगते हैं भैया। अच्छा, अउ गांव में का चलत हे आजकल? वही है, सब वही धान वान लगिस हे अभी। हाँ। ओकरे निंदाई कोड़ाई चलत हे अभी। तो आप मन करा टेलरिंग के दुकान में तरह तरह के आदमी मनखे मन आवत होही, तो हाँ। का बात के विशेष चर्चा होथे गांव के तरक्की के, विकास के, पौधारोपण, जल संरक्षण, तो उहू दिशा में कुछ आप मन चर्चा करथो, जैसे लइका मन के पढ़ाई लिखाई है, शिक्षा है, हाँ। रोजगार है, तो का चर्चा करथो? ये सभी प्रकार के चर्चा होथे, जैसे मौसम के हिसाब से, ओकर हिसाब से चर्चा होत रहिथे गाँव में। अच्छा, तो पेड़ पौधा लगाए खातिर बर, पानी ल बचाए खातिर बर, ये व्यक्तिगत रूप से आप मन अपन दुकान में कोनो आथे तो उनकर से चर्चा करथो? हाँ भैया, ओकर से चर्चा होथे। अच्छा, तो ये कार्यक्रम में कौन सा गीत, कलाकार के नाम घलो बताहू? अब का है भैया, स्वतंत्रता दिवस आने वाला है गुरुवार के, हाँ, हाँ। मंगलवार के। हाँ। ओकरे हिसाब से आप देशभक्ति के सुना दो कोई भी कलाकार के। अच्छा, तो आप मन के पसंद म सुनथन ये गीत। धन्यवाद। हाँ। चलो रे, मोर संग चलो जी। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। पानी पी लो, मैं सागर यों, दुख पीरा बिसरा लो। पानी पी लो, मैं सागर यों, दुख पीरा बिसरा लो। नवा जोत लो नवा गाँव बर, नवा जोत लो नवा गाँव बर, रस्ता नवा गढ़ो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। कराओ, छत्तीसगढ़ी गीत सुनाओ। ये कार्यक्रम में भैया, जय राम। हाँ, कोन गांव ले बोलत हो, कोन बोलत हो? मैं भाटापारा ले बोलत हूँ, शांति नगर, भाटापारा से नारायण यादव। ये कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। तो नारायण यदु जी, का करथो आप मन, का बूता करथो? बस एक ठेला खोलथों, फल वल के छोटे मोटे हे। अच्छा। हाँ। माता के वाले छो। अच्छा। का चलत हे दे भाटापारा में? सब बढ़िया हे, बढ़िया हे भैया। हाँ। अब्बड़ दिन के प्रयास करत हन भैया। हाँ। 3-4 साल हो गए प्रयास करत करत ले, अभी अभी लगी। तो आप मन के कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। आप मन ला ये कार्यक्रम में कौन से गीत सुनना हे, कलाकार के नाम बताओ। पंचराम बिरझा गाना सुनना हे भैया, तोर कंचन काया वाला। आप मन के पसंद मा हम सुनथन पंचराम मिर्झा के स्वर में ये सुघर गीत। तोर कंचन काया ला वो, तोर कंचन काया ला वो, तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। छत्तीसगढ़ के आनी बानी, छत्तीसगढ़ के आनी बानी, जिनिस तोला पहिराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही सम्हराहूँ। बस्तर ले मैं लाहूँ तोर बर टिकली माला फुंदरी, रायगढ़ ले वो नांग मुरी करधन पैजनिया मुंदरी। बस्तर ले मैं लाहूँ तोर बर टिकली माला फुंदरी, रायगढ़ ले वो नांग मोरी करधन पैजनिया मुंदरी। रायपुर के फुल्ली काजर मा, रायपुर के फुल्ली काजर मा, रूपे ला बड़ सुघराहूँ, तोर कंचन काया ला वो। ए सोन पुतरी सही संभराहूँ, तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। नांदगांव के सुर्रा सांटी सबो के मन ला भाही, बिलासपुर चांपा के सुंदर पोलखा लुगरा कोसाही। नांदगांव के सुर्रा सांटी सबो के मन ला भाही, बिलासपुर चांपा के सुंदर पोलखा लुगरा कोसाही। अचरा में वो एक तीर नानुक, अचरा में वो एक तीर नानुक, नावे ला मोर छपाहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। छत्तीसगढ़ के आनी बानी, छत्तीसगढ़ के आनी बानी, जिनिस तोला पहिराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। तोर कंचन काया ला वो, सोन पुतरी सही संभराहूँ। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ सर, मैं पलारी से बोलत हूँ, प्रकाश वर्मा। पलारी ले प्रकाश वर्मा जी के स्वागत हे। हाँ सर, धन्यवाद। मोर बिजली दुकान हे बस सर, पलारी में। अच्छा। हाँ। तो का चलत हे दी गांव में गा? किसानी काम चलत सर अभी। अच्छा। हाँ, बियासी बियासी चलत हे, ढेला चपकई। हाँ सर। तुहर गांव में तिहार मनात होही? हाँ, हाँ। तो एक तिहार होथे सवनाही तिहार। हाँ सर, हाँ। तो ये सावन के महीना चलत हे। हाँ सर, हमर यहाँ बहुत बड़े मंदिर हे सिद्धेश्वर के। अच्छा। हाँ, प्राचीन 9वीं शताब्दी के, उहें सब अभी सोमवार के मेला लगे रहिस सर। अच्छा। हाँ, हाँ। तो सब तीज त्योहार ला मिलजुल के मनाथो, प्रेम से मनाथो। हाँ, हाँ, हाँ सर, हाँ। आप मन ये बताओ कि हमर कार्यक्रम के माध्यम ले आप मन हा जो हमर देशवासी हैं, हाँ सर। ओमन ला का संदेश देना चाहत हो? का सर, मिलजुल के रहना चाहिए, सब भाईचारा रहना चाहिए सब ला। हाँ, सब ला एक साथ तीज त्योहार भी मनाना चाहिए। जी। हाँ सर। तो खेती बाड़ी के काम भी करत हो आप मन ह? नहीं सर, मैं नहीं करंव, हेवय खेत अउ दूसर ला रेगहा दे देथंव। अच्छा। हाँ, नहीं करंव मैं ह। आप मन के पसंद में हम कौन सा गीत सुनावन? शैलजीत साहू सर, पलारी दतान वाला कलाकार हे, मस्त साहू शैलजीत। मोला जाना हे भाई नदिया के पार गा डोंगियार भैया। अच्छा। हाँ। आप मन के पसंद में सुनथन ये गीत। ठीक, धन्यवाद सर। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया, तीरे मा तो आ। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया, तीरे मा तो आ। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम, उही तीर म रा। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम, उही तीर म रा। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया, तीरे मा तो आ। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया, तीरे मा तो आ। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम, उही तीर म रा। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम, उही तीर म रा। दिखत हवय भारी कारी दहेरा। लागे मोला काल बरोबर तरी ऊपर लहरा। हमला नहका दे भैया अटके मझधार गा, हमला नहका दे भैया अटके मझधार गा, अटके मझधार। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम, उही तीर म रा। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया तीर मा तो आ। नइ जानो कछु अउ मैं हा कबारी गा, तोर चरण के धूर रामा महिमा हे भारी गा। पथरा छुआ के प्रभु जी बन गिस नारी गा, पथरा छुआ के प्रभु जी बन गिस नारी गा, बन गिस नारी। मैं हा लानव नहीं डोंगा ला ओ पार गा बनवासी राम, उही तीर म रा। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया तीर मा तो आ। सुन ले गा राम मोरो मन के परन ला गा, जाए के पहिली मोला धोवन दे चरन ला गा। आस मोरो पूरा कर दे पूरनहार गा, आस मोरो पूरा कर दे पूरनहार गा, पूरनहार। रहि जही बात होई जबे पार गा बनवासी राम, उही तीर म रा। मोला जाना हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया तीर मा तो आ। तोरे भक्ति ला भैया कोनो नइ पावय गा, उही बंधा गे जेला कोई बांध नइ पावय गा। ले आ चरू जल में धो ले चरण ला हमार गा, ले आ चरू में जल धो ले चरण ला हमार गा, चरण ला हमार। जानत हवं तोर मरम ला खेवनहार गा बनवासी राम, उही तीर म रा। हाँ तो हवय नदिया ओ पार गा डोंगहार भैया तीर मा तो आ। इही गीत के संग ये कार्यक्रम ह अब इहें सिरावत हे। गीत ला संकलन करे रिहिन हे बीरभान साहू। अपन संगवारी शशांक खरे ला आज्ञा देवव। जय जोहार।